VIP रिकॉर्डिंग स्टूडियो खिदरसराय। कैली त ठीक कैली काहे कैली गवानवा गे बियाहवा कैली त ठीक कैली काहे कैली गवानवा गे ले लेली जानवा हमारो छौड़ी सी मरानवा गे ले लेली जानवा हमारो छौड़ी सी मरानवा गे तोहरे लतड़ पहलाऊ हमारो परानवा गे तोहरे लतड़ पहलाऊ हमारो परानवा गे ले लेली जानवा हमारो छौड़ी सी मरानवा गे ले लेली जानवा हमारो छौड़ी सी मरानवा गे छौड़ी सी मरानवा गे ले लेली जानवा हमारो छौड़ी सी मरानवा गे छौड़ी सी मरानवा गे ले लेली जानवा हमारो जब जाही के हालऊ छौड़ी तोरा दोसर के घरवा गे तब काहे मिले आ बहली पिपर के तरवा गे तब काहे मिले आ बहली पिपर के तरवा गे जब जाही के हालऊ छौड़ी तोरा दोसर के घरवा गे तब काहे मिले आ बहली पिपर के तरवा गे नैहरे के पीतल बतिया पूछत मर्दानवा गे नैहरे के पीतल बतिया पूछत मर्दानवा गे माँ तब धोबी नममा छौड़ी हमारो फलानवा गे ले लेली जनवा हमारो छौड़ी सी मरानवा गे छौड़ी सी मरानवा गे VIP रिकॉर्डिंग स्टूडियो खिदरसराय। जब से छोड़ के गईनी छौड़िया पनैयरवा गे लागे मन करौ बन जइयौ गाँव के लोफर आगे लागे मन करौ बन जइयौ गाँव के लोफर आगे जब से छोड़ के गईनी छौड़िया पनैयरवा गे लागे मन करौ बन जइयौ गाँव के लोफर आगे विकास अकेला के तू तोड़ली सपनवा गे विवेक बिहारी के तू तोड़ली सपनवा गे ले लेली जनवा हमारो छौड़ी सी मरानवा गे ले लेली जनवा हमारो छौड़ी सी मरानवा गे VIP रिकॉर्डिंग स्टूडियो खिदरसराय।